भाई वा, भाई वा। वा भाई। ये जागे पर्यंत दरवर्षी प्रमाणे ये वर्षी सुद्धा भगवान सेवा भायार 286वी जयंती निमित्तेती तम हम जमे हुए छा। येरे माई वो भगवान सेवा भायान विनंती करेर छ, भगवान जो नाम अमृतेरो प्याला छ, ये नगरी वाळेन, तार भाविक भक्तेन, सेन पराद करन तोन विनंती करा छा, विनंती। ए सेवालाल नाम अमृत प्याला वा भाई वा। ए संत संतती, ये जीवने मा संत चरणेरी रे धूळ लगाना तेना परारे। वा भाई, वा भाई। संत संगतेती, संत संगतेती ये जीवनेन मळ गती। आणि आछी वो जीवनेर फजिती वेवाळ छ, ओरे माईती टळ जाव छ। करन भगवान सेवा भाया तारे चरणी प्रार्थना करा छा। नाम अमृतेरो जो प्याला छ, ये समाजेन, तार भाविक भक्तेन, आणि ये नगरी वाळेन सेन पराद सेन। कसे सारू केर छ? हमेन तो घणे दुसर प्याला पियेन मळ छ, पण नाम अमृतेरो जो प्याला छ, हाई पियेरो कटाळो आवच महाराज। परंतु ये नाम अमृतेती जीवनेन गती मळ छ, गती। करन भगवान सेवा भायान विनंती करा, विनंती। आदि जनक जननी आदिमाया शक्ती अष्टभुजावाळी, ओन सुद्धा भजन रूपेर माई विनंती करा। तोन हाक मारू भरोसा चैतन्य शक्ती, समाजेर देवता पारब्रह्म जगद्गुरु सेवादास भगवान, येनुरे चरणी प्रार्थना कसे सारू करेल छ। याच देही याच डोळा, पहावे मुक्तीचा सोहळा। साधू संत केदिने मार्ग वताडे, वो मार्गेती जावा, ये जीवनेन गती मळच, जीवनेन गती। आणि भजन कीर्तन कशासाठी? त्या माणसाला माणुसकी येण्यासाठी। येरे सारू हाई अट्टहास जो ये नगर निवासी कररे छ, सात दनेरो सप्ताह लेताणी देवी भागवतेर पारायण करन ये जीवनेन गती मळाले सारू अतरा भलो फुटाणो करच। म्हणून धन्यवाद देताणी कार्यक्रमेन सुरुवात करा, सुरुवात। करन भजन को भरो माळो याडी जगत मारो। अरे भाई वा। भरो मळाव सेवा जगदंबारो, एकोबा गोर बंधारो। एके जागे पर्या अबदन कन्हारेच महाराज, होळीर माई कछ, होळी रमेरो कछ न म्हणता। जत मातारो होत गोकुळ नगरी, जत मातारो होत गोकुळ नगरी, जत मातारो होत गोकुळ नगरी, जत मातारो होत गोकुळ नगरी। ओ नगरी मा सेवा भाया भीमा सांगो, ओ नगरी मा सेवा देवा भीमा सांगो, ओ नगरी मा सेवा देवा भीमा सांगो, ओ नगरी मा सेवा देवा भीमा सांगो। आओ। संतोष, हनु जर बोलेन लगे तो लोक दबा दिया आपण। भजने सारू बला मेले छन, आपण ले शुरू कर दिने के पर दबा दिए। केरो तात्पर्य असो छ, जत मत रो वत गोकुळ नगरी, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ। असे प्रकारेती जत एकोबा छ, जत एक विचार छ, वत असे कारव्या घडच, कारव्या। पण हाई कारव्या केरो छ, भगवान सेवा भायारो छ, याडी जगदंबारो छ, करन वोन आठवण करा, वोन आठवण। भरो माळाव सेवा जगदंबारो। वा, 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 वा। वा भाई वा, भाई वा, भाई वा। जगदंबा सारी जगेर जननी, कृपा दृष्टीती वेजाव लाभानी। ओन एक जागे के, मी करीन दृष्टी वापुडी, पाडीन ब्रह्मांडाची उतरंडी, आवडी शक्ती ओर नेणूर माई छ, ओर दृष्टीर माई छ, पछ वोती आपण डोळे कहा चाणू, चालेर कोनी, चालेर। ओर कृपा दृष्टीती ब्रह्मांडेर उतरंडी। उतरंडी पडच। पछ आपण दीपकेर उतरंडी पडेर वेळा लागेनी। ओरे सारू ओन विनंती करा, विनंती। भरो अनेक रूप, अनेक तार नाम। माता तार अनेक रूप छ, अनेक नाम छ। जेर जेर समाजेर माई जेर जेर नामेती ओळखा, जेर जेर नामेती। ओरे सारू वेळोवेळी तोन विनंती कराचा, विनंती। कारण अनेक रूप, अनेक तार नाम। भावेती बलाव जेरो किदी याडी काम। आणि बेठी वेरी पाषाण मूर्ती मा। एक भाटा रच, पाषाण म्हणजे भाटा छ। भाटा एकला जर मंदिरे मा आवगो, ओरो देव वे जावछ। आणि मनख्या कही कोणा कोनी आवगो हे, कतरी कोणा कोनी आवी हे, तरी मनख्यारो मनख्या बणरो कोनी। माणूस होना मुश्किल होय तो साध कहासे होय, साध हुआ तो साहेब हुआ, करनी करे ना कोय। कर्तबगारी माई फरक पडरो छ। येरे सारू साधू संतेन शरण जावा आणि ओ भगवान तेरो नाम गावा आणि कर्तबगारी जत्रा आछो आछो रेतू आव, जत्रा आछो करतू आव, ओत्रा आछो करेर प्रयत्न करा, प्रयत्न। कारण ये चालू विषय पर नारायण पवार येनु सामती 51 रुपया, वसंत राठोड येनु सामती 51 रुपया, गुलाब राठोड येनु सामती 51 रुपया आणि देवीदास चव्हाण येनु सामती सुद्धा 51 रुपया मळच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात म्हणून भगवान शिवा वा भाई वा। अरे भाई। आंगती अरदास कराछा, विनवणी कराछा, तोन शरण आवछा, आणि तार सेवार माईसेन तारे समाजेन पास करदेस, येरे सारू विनंती कराछा, विनंती कराछा। जरूर पास करछ प्यारे सज्जनो। कहा केर छ, मनख्या जर मास्तर वेगो, बाईन काही ना तो हे तरी ओर नाम मास्तरणी पड जावछ। मनख्या जर एखादी साहेब हे, बाईन साहेबण कछ। मनख्या सरपंच वेगो, कोनी काई? आणि मनख्या एखादी जर बेवडा वी हे, ओर बाईन बेवडी केन देखो ना। नी मामा, मास्तर केदे पर मास्तरणी के बाईन खुशी वाटछ। बाईन साहेबण केदे पर खुशी वाटछ। आणि बेवडार बाईन बेवडी केदे का तो मारे शिवाय हे कोनी। पण तू भी सहन कर लेवो नी। पण कोनी, जे वात ओन मान्य पवछ, जे वाते पर ओरो सहकार्य वछ, वो वाते मान दछ, मान। ओरे सर्व जगदंबा याडीन विनंती करा, माता तार सेवारे माई, तार समाजेन सेन पास करती रहेस, येरे सर्व विनंती कराछा, विनंती करा। तारे भरोसे याडी हमारी दुनिया। भरोसा भरोसो करिया। जय वालो बिना नारी। काई के? तारे भरोसे याडी हमारी उडी, ई माता, तारे भरोसे पर हमार उडी छ, करता करविता तू छी। कसे सारू केर छ, कोण एकी जागे पर साधू संत के दिने, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा। कसे सारू? की ये मृत्यू लोक पर, मृत्यू लोक माई आवगे, देवेर सेवा करतू आव, याडी बापेर सेवा करतू आव, आणि जत्रा आछो आछो रेतू आव, ओसो रेतू आव छ। येरे सारू, ये मानव रूपेरे माई आयेर प्रयत्न करछ, परंतु ओनून हाई संधी छेनी, संधी। फक्त संधी केन मळी? बाई आणि भियान मळी, बाई आणि भियान मळी। ओरे सारू, अब सेवा तो करतू आव छ, परंतु याडी बापेर सेवा करो केदने की मनख्यान रीस आव। महाराज, याडी बापेर सेवा करो करन आपण केदने। काई लगा मेलो रे, येर याडी बापेर घणो सेवा कररो, ये काई री? आपणेनच केरो छ नी। मानवेरो कर्तव्य, केहेरो कर्तव्य। खरं वो भगवान सेवा भायान विनंती करते रहो, करते। खरं ना? सेवाला गोर बंधन साई। भगवान सेवा भाया, तोन विनंती कराछा, तो हम दिठे कोनी, परंतु तारो अवतार लेतान जो रामराव बापूजी आयो, घर घर भेट दिनो, गामो गाम तांडो तांड जातान सेन भेट दिनो। तो ओन सेन देख मेले, ओन मान मेले, परंतु जो ओन माने कोनी, ओरोई भलो, जे मान लिदे ओरोई भलो। कहा केर छ, जो खरोखर वो भगवान सेवा भायारे अवतार रामराव बापून माने, वोन पाण्यार पान तारन सेवा भाया लेगो, सेवा भाया। कारण सेवालाल गोरे बंधन तारे गोरे, ए भाई। हमारे मामा कहते हैं कि तीन अवतार सेवा भाया लिदो, परंतु वो तीनही अवतारेर माई ओर फजिती वेगी। फजिती वे जार बाद उ जगदंबा याडी बोल की, सेव्या मार भक्ती करल। जना सेवा भाया कुणीती हात जोड दिनो याडी, भक्ती चाहेनी तार माया चाहेनी, चाहेनी पसारो मोठो। सो हात ताती होटो याडी तार मन भक्ती लागेनी, भक्ती। लागे रे। पण याडी मानी कोनी, मानी। हाल हाल करन छोड दिनी, तार जिभे बेस जाऊं सेव्या, मार भक्ती करल, भक्ती करल करन ओन मान्य करेन लगाई। परंतु आट घालो की याडी म खेलू कोनी, भुजू कोनी, मुंडीर झटको दू कोनी, तो तार भक्ती करू छु। मार जिभे पर रेणो लागे, वाचा अमर करणो लागे, आणि लुटन लेगी जको धन होटो देणो लागे, तर तार भक्ती करू छु, नतर मन तार भक्ती लागेनी, भक्ती। लागे। ये वाते पर जगदंबा याडी कबूल वेगी, जना सेवा भाया भक्ती किदो, आणि भक्तीरे माई पास वेगो, पास। अरे चालू विषय पर प्रल्हाद राठोड एनु सामती 51 रुपया, राजू राठोड एनु सामती 51 रुपया, हरिश्चंद्र चव्हाण एनु सामती सुद्धा भजनी मंडळेन हमारे झिलकरी जोडीन 51 रुपया मळो छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात एनु भगवान सेवा भायारो याडी जगदंबारो सेना आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। बचनेरे माई केगो, ए सेवा। वा, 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 वा। वा भाई, वा भाई। बचने माई केगो भाया, अमर बोल तारो, वो भगवान सेवा भाया। 275 वर्ष पूर्वी जो वचन केगो, वो बोल केगो, वो बोल आजे लगू घडते आरे छ, घडते। आणि जो रेघेली वो बी घडे शिवाय रेवाळ कोनी, रेवाळ। कारण समाजेरो देवता ठरच, ओसो देव, ओसो संत, पुन्हा समाजे माई मांग्या तो मळेवाळो छेनी, मळेवाळो। ओरोज अवतार जीवतो देव आपणे समाजेन मार्ग वतायो, वाटचाल वतायो, ओन सुद्धा समाज ओळखो कोनी। बादेर माई रो छ, बादेर माई पछताव छ। जते ताई शक्ती ओते ताई भक्ती करन कछनी, जो जते ताई वो केते चाल रे, वो आपणेन समजाते गे, ओते ताई आपण अमलेम लिदे कोनी, आब पछतान काई अर्थ छेनी, अर्थ। सेवालाल गोरा बंधन ताई गोरा। वा, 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 वा। धुरी राजा ओर नामेर धावा किदो, ओन पावगो। आणि वो सारी समाज वो सेवा भायार नामेर धावा किदे, जना समाजेन ऊ गंगा नदी लंघान लेगो, जे धावच, ओन जरूर पावच, जरूर। पावच। कारण साधु संतेर इशारेती, साधु संतेर संगतेती भगवंतेरो नाम गावा, ऊ भगवान सेवा भाया, ये आपणे गोरमाटी समाजेन पाणी आड पान तारे वाळो छ, तारे। वाळो छ। कारण गोरू रो रखवारी भाया, ए भाई। गोरू रो रखवाली भाया, सारी गोरमाटी समाजेरो रखवाली छ। परंतु जोन आपण ओन मने भावेती मानिया, आपणे चित्तेर माई रखाड़िया, जना सेरो रक्षण करच, रक्षण। नाहीतर आपण वेगळो छ, साधु संत वेगळो कछ, काई कछ, आपण मंदिरेम पगु पडेन जर गे, तो आपण चित्त जो कोणी चप्पल जोडा समरो छ, देव देवळेम, चित्त खेटरेम, हानू न वेणो, ओरे सारू साधु संत इशारा दछ। एकदा काई वेगो, हानू भागवत चालरो, आणि सासून नांदर भागवत सांभळेरो, बोडीन कच बेटा, हाई दुधेर भगोना तपरोच कलागो, बिली घरेम छ, बिली पर ध्यान रे तो दूध पी जाय। आ बोडी संस्कारी रे, मान लिदी वातेन, अन गच्च बिलीन देखती हिंडरी। बिली घरेम चलेगी तो बिली साम ध्यान रखाड़, बार आवगी तो बिली साम ध्यान रखाड़, भगोना ध्यानच छेनी। पछ गतरी आईन दुधेर भगोना साफ करन चलेगी। अब ओर देखता फिरी, पण ओर सासू काई केला, बेटा, दुधेर भगोना तपरो छ, बिली घरेम छ, बिली पी जाय, बिली साम ध्यान रे। पछ एम बिली साम ध्यान रे देणो, दुधे साम ध्यान रे देणो महाराज? दुधे साम रे देणो। ई सारको बिली पर ध्यान रे दिनी, गतरी आतानी से पीन चलेगी, बाई भागवत सांभळन आई, अन हाकारी, ए बेटा, ये माई दूध कत मेली? याडी ऊ गतरी पीन चलेगी कला गोरान। तोन म केन कीती नी, ध्यान रे द करन। तू बिली साम ध्यान रे द की कलागो, म सारको बिली साम ध्यान रखाड़ मेली छू कलागो, अबे लोगु बिली घरे मत छ, घरे मत। पछ आपणो चित्त कत छ? रोजड़ा हाणी खागे भी हे काई खेते मा? जमेवाळो छेनी, जमेवाळो। ओरे सारू करन वो भगवान सेवा भाया चरणी प्रार्थना करा, ओर नामेन गावा, आणि ओर नामेती जरूर काळेरो नाईसे वच, नाईसे। करन ओन विनंती करा, विनंती। करन भजन को सेवा भाया बोलो। भाया बोलो रे, पोसेवा रो नाम भजनो राम। भाया बोलो रे, पोसेवा रो नाम भजनो। सेवा भाया बोलो, भाया बोलो, वो पोसेवाळेरो नाम भजलो। ज्याने दिले देहदान, त्याचेच करावे चिंतन। दुसरेर नाम लेतू, आपण पायेवाळो कोनी, जो आपणो आपणो छ, ओन जरी गाते रिया, ओर नामेर धावा करते रिया, नितिने ओर नामेर हाक मारते रिया, जरूर पाणी आड पान तारेवाळो छ, तारे। सेवा भाया बोलो, भाया बोलो। भाया बोलो, बोलो। माया कृपा सेवरी, करता करवी तारी, आपणी माता धारी। जगावी माता नाम भजन वेलाए भालो रे सेवा। असे प्रकारेती माया कृपा छे ओरी, करता करविता हरी, आपण छे निमत धारी। परंतु वो निमत लगावा, कुणसो निमत? ई देवी भागवतेरो निमत लगावा, सात दनेर सप्तार निमत लगावा आणि भगवंतेरो नाम गावा, जरूर जीवनेरो भलो वच, भलो। बस देवेन काई दिया भा, हनुमान के आड़ बळाव करच, परंतु भजन को देवेन काई लागे, देवे बिना भागनी, तारी। लाखो पुरावा संकट पासे, देखो मेरे देवा। बोलो रे, बोलो रे। देवेन काई लागेनी, पण ओन काईतरी देणू लागच। देवे बिना भागेनी, तरी तारी नींद जागेनी। अरे सुदामार नगरी सोनेर किदो भगवान, फुकट किदो काई? बोदे बोदे भस पोह्या रे ते मुठी भरे पोह्या। कृष्ण भगवानेन भेटेन गो, गरिबी हालत। एक बाईर सरापेती वो चणार गष्टी चोर लाय, पण सुदामा ईमानदार मनक्या, भगवानेन खाय दिनो कोनी, एकलोच खागो। जलमभर गरीब रे जाणू, पण भगवान गरीब न वेणू करता स्वतः खालदो। आणि वो फेर ओन गरिबी भोगणू पडो। जन वो रास्तुली कछ, तारो दोस्त छ केलागो, तारो मित्र छ। बालपणेरो मित्र छ, ओन भेटेन जो, वो तोन काईतरी दिहे, पण ठाले हातेती कू जाऊं? पछ काईतरी ओन देणू लागे, जन मुठी भरे पोह्यार गठडी बांधिनी। सुदामा चलेगो, चल जाय बाजेर माई, वो देवेरन ओर भेटी गाठी वेगी, नवे कपडा दे दिनो, 4-8 दन रखाडो, आंघोळी पाणी सारी व्यवस्था किदो। आणि नवे कपडा वतार लिदो, जुने ओर ओन दे दिनो आणि वाट लगा दिनो। मुठी भरे पोह्या पर सारी नगरी सोनेर करछ। पछ करा, जना वसो भाव रिहे, जना उ सुदामार नगरी सोनेर करछ, पछ आपण काया सोनेर करे कोनी काई? जरूर करछ, परंतु विश्वास रे दा, विश्वास। ओरे सारू भजन कछ, हवा पाणी छे ओरो, दिवलो करत बसीरो, वरी फूल झाडे रो। काय करेती काही लागेनी, भूको भावे रो रे सेवा भाया बोलो, बोलो, भाया बोलो रे। हवा पाणी छे ओरो, दिवलो जोत बसीरो, वरी फूल झाडे रो। काही लागेनी, भूको भावे रो रे सेवा भाया बोलो, बोलो रे, भाया बोलो रे। भगवान देन लेन आपणे कन काई छ, आपणे कन काई छेनी। सूत्रधारी, सूत्रधारी, बाहुली नाचवी सभे भीतरी, परी कळसूत्राची दोरी कळू देत नसे। हवा पाणी छे ओरो, दिवलो जोत बतीरो, आजी फूल झाडेरो, सारी ओरो छ। आपणो काई छ? आपणो काई एक छेनी, परंतु देव भावेरो भूको छ, भावेती बलावा, भावेती। जेरो जसो रे भावा, ओसो बलावा देवा, ओरे जगत धनावा। भाव देखले धाटो धाटो आवा रे देवा। जेरो जसो रे भाव, ओसोज मळ जाव देवा, ओरी लंघा दछनाव। भक्तरो भाव देखन धाटो आव, जसे प्रकारेती झुरी राजा हाक मारो, ओरो भाव देख लिदो आणि डावो हात लंबाताणी झुर करी नाव, वो समुद्र माईती परली पार लंघायो। असे प्रकारेरो भाव देखन देव जरूर आवछ, जरूर। अहो वात देखताणी भाव मेले संत जन, तारी अनुभव लेना, वो तो वेगे पावन। भजन भाव मेला रे देवा। तारी अनुभव लेना। साधु संत काई किदे, जो वेद लिखान लखन मेलगे, वो आंधळा भावेती देवेन भजे आणि अनुभव लिदे आणि आपणे सारू नोंद मेलन चलेगे। वोन देखन चाला, जीवनेर भलो छ, जीवनेर भलो। ओ सेवा भायार नामेर माई आवडी कोई ताकत छ, ओ ताकतेर कोई किंमत वेवाळ छेनी, किंवा वोरो तोल वेवाळो छेनी। आवडा कोई शक्तिशाली समाजेरो देव भगवान सेवा भाया, वोरोज अवतार रामराव बापू, येन जर आपण मोल करेन जाया, मोल तो वेवाळो छेनी, परंतु वोर किमिया कळेवाळ छेनी, कळेवाळ। करा ना, रामराव बापू वेतो तो रखवाली ना। रामराव बापू वेतो तो रखवाली ना। हॅलो। वा भाई वा, भाई वा। समाजेरो रक्षक, जो डॉक्टर संत रामराव बापू करन कछ, बना लखणेर डिग्री डॉक्टरेर मळछ, और धुईर अंगाराती आणि लिंबू नारळेती बीमारी धासछ, आसो कोई डॉक्टर रामराव बापू, ये समाजेरो रखवाली र, मंत्रालय माई कही पण जाताणी, ये समाजे सारू झटो, परंतु ओर जो वेळ आवगी, ये समाजेन ओरो फायदो मळो कोनी, वो फायदे सारू रामराव बापू झटो, रामराव बापू। आणि ये समाजेरो रक्षक वेतो, रक्षक।